मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत है। जी हाँ संगवारी हो, आज हमन बात करे बर जात हन संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के जीवन के बारे में। तो आज वीडियो में लास्ट तक बने रहिहू अउ कमेंट करके बिल्कुल जाहू संगवारी हो। तो आज सबसे पहली बात करथन जन्म अउ परिवार के बारे में। त गुरु घासीदास बाबा जी के जन्म 18 दिसंबर 1756 ईस्वी में होइस हे, जेन गिरौदपुरी, अभी जिला बलौदाबाजार, छत्तीसगढ़ में हावय संगवारी हो। पिता के नाम महंगूदास रिहिस हे अउ माता के नाम अमरौतिन बाई रिहिस हे। परिवार ह शुरू से खेती किसानी के काम करे संगवारी हो। अउ शिक्षा के बात करन त अनौपचारिक शिक्षा गुरु घासीदास बाबा जी ह नइ ले रिहिस हे, लेकिन बहुत जिज्ञासु अउ संवेदनशील रिहिस हे। जन्म काल के समय सामाजिक स्थिति संगवारी हो, समाज म ओ टाइम देखा जाए तो अंधविश्वास, तंत्र मंत्र, जादू टोना, पशु बलि, जातिगत भेदभाव बहुत ज्यादा बढ़े रिहिस हे। गरीब अउ कमजोर मनखे मन बर शिक्षा के कमी अउ अवसर के कमी रिहिस हे। ये सब ला देखते हुए गुरु घासीदास जी के स्थिति जेन हे, ओहा एकदम मानसिक रूप से स्थगित रिहिस हे अउ बार-बार उही-उही ला ओहा सोचत रहे संगवारी हो। बचपन अउ स्वभाव के बात करन त बचपन से गुरु घासीदास बाबा जी संवेदनशील, जिज्ञासु अउ गंभीर रिहिस हे संगवारी हो। कोई भी जीव के दुख ला ओह देख नहीं सकत रिहिस हे अउ मांसाहारी, नशाखोरी, कूट प्रथा, ये सब के बचपन से ही विरोध करत रिहिस हे। धार्मिक अउ सामाजिक घटना से बहुत प्रभावित हो जात रिहिस हे। विवाह अउ परिवार, विवाह अउ परिवार के बात करन त विवाह सिरपुर निवासी सपुराबाई से होइस हे संगवारी हो। ओकर चार झन पुत्र रिहिस हे, अमरदास, बालकदास, आगरदास, अड़ंगिया दास अउ एक पुत्री रिहिस हे सहोद्रा। विवाह के बावजूद भी जेन गुरु घासीदास बाबा जी के वो वैराग्य हे, समाज सुधार के प्रति जोन विचार हे, वो बदलिस नहीं हे। आध्यात्मिक यात्रा संगवारी हो, एक बार बाबा जी ह मानसिक शांति के खोज बर जगन्नाथपुरी जात रिहिस हे अउ आधा रास्ता ले लहुट के आगे, काबर ओला समझ आगे कि जोन मानसिक शांति हे, जोन सत्य हे, वो ह बाहर नहीं हे, अपन आप ऊपर हे। तब वो ह छाता पहाड़ गिरौदपुरी के पास स्थित औरा धौरा पेड़ तीरन जाके बैठ गे अउ कठोर साधना म लग गे संगवारी हो। अउ इही साधना के दौरान ओला सत्य नाम के बोध होइस हे अउ उही सत्य नाम ला समाज म जगह-जगह प्रचार प्रसार म लइस हे। सतनाम पंथ अउ सात सिद्धांत। जी हाँ संगवारी हो, गुरु घासीदास बाबा जी ह सतनाम पंथ के स्थापना करिस अउ सात ठो सिद्धांत दिस, जेन ए प्रकार हवय। पहली, सतनाम में विश्वास, दूसरा, मूर्ति पूजा के निषेध, तीसरा, जाति वर्ग भेद के विरोध, चौथा हवय हिंसा के विरोध, पांचवा हवय नशा से मुक्ति, छठवा हवय पर स्त्री गमन के मनाही, सातवां हवय दोपहर के खेत खार ला नइ जोतना हे। सामाजिक सुधार, सामाजिक सुधार के बात करन त सत्य, अहिंसा, समानता अउ परोपकार के भावना ला जोर शोर से बढ़ाइस हे। दूसरा हवय पीड़ित अउ कमजोर वर्ग के लिए काम करिस हे, जातिगत भेदभाव समाप्त करे के संदेश दिस हे, नशाखोरी, मांसाहारी, हिंसा अउ जुआ से दूर रहे के शिक्षा प्रदान करिस हे, महिला के प्रति सम्मान विशेष रूप से ध्यान दिस हे संगवारी हो। सादा जीवन, उच्च विचार अउ अतिथि देवो भव के संदेश गुरु घासीदास बाबा जी पहुंचइस हे। प्रतीक जैतखाम अउ धर्म ध्वजा। जी हाँ संगवारी हो, सतनाम पंथ के प्रतीक श्वेत धर्म ध्वज अउ जैतखाम हवय। गिरौदपुरी म 77 मीटर ऊंचा जैतखाम निर्मित होइस हे। एला कुतुब मीनार से भी लगभग 5 मीटर ऊंचा बताए जाथे। अउ संगवारी हो, एला भूकंप रोधी अउ विशाल सभागृह भी एमा सम्मिलित हवय। प्रचार अउ प्रसार के बात करन त पूरा छत्तीसगढ़ में भ्रमण करके सत्यनाम संदेश ला पहुंचाए गिस हे संगवारी हो। 1820-1830 ईस्वी में लगभग 12% आबादी ला अनुयायी बनइस हे संगवारी हो, कि मतलब ओकर मतलब जागरूकता करइस हे सत्य के राह म चले बर, अउ सत्य के जेन संदेश बना हे वो सब चीज ला प्रचार प्रसार करिस हे वो सब के बीच म। अउ सरकारी रिकॉर्ड म सत्यनाम आंदोलन कहे गिस हे। फिर ओला अंतिम समय, ओकर मृत्यु के कोई सटीक तिथि तो नई मिले हे, लेकिन संगवारी हो, मानथे हे कि 1850 ईस्वी में अवसान होइस हे, लेकिन सतनाम पंथ के जेन मनइया हे, ओकर जेन संदेश पहुंचावत हे, आज भी ओमन प्रमाणित रूप से ए तिथि ला नई माने संगवारी हो। स्मृति अउ सम्मान, स्मृति अउ सम्मान के बात करन त 1983 म बिलासपुर में गुरु घासीदास बाबा विश्वविद्यालय, गुरु घासीदास विश्वविद्यालय के स्थापना होइस हे संगवारी हो। संगे संग 2009 म केंद्रीय विश्वविद्यालय के दर्जा भी मिलिस हे अउ 2000 में छत्तीसगढ़ शासन द्वारा गुरु घासीदास बाबा सम्मान, गुरु घासीदास सम्मान के शुरुआत होइस हे संगवारी हो। हर वर्ष 18 दिसंबर में गिरौदपुरी के विशाल मेला होथे। अब बात करथन संगवारी हो निष्कर्ष के, त संत गुरु घासीदास बाबा जी छत्तीसगढ़ के महान संत, समाज सुधारक अउ मानवता के संदेशवाहक रहिस हे। ओहा सत्य, समानता, अहिंसा अउ नैतिकता में आधारित समाज के स्थापना के मार्ग दिखाइस हे अउ जन जन आज ओला मानत हे। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, एला कमेंट करके बताहू, अउ कमेंट म जय सतनाम, जय गुरु घासीदास बाबा लिख दू। अउ संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के गांव म जयंती कब मनाए जाथे। संगवारी हो, वैसे तो गुरु घासीदास बाबा जी के जन्म 18 दिसंबर आप मन ला बताए हों। आज हमर छत्तीसगढ़ में पूरा 18 दिसंबर से लेकर जनवरी के 5-6 जनवरी तक भी गुरु घासीदास बाबा जी के जयंती मनाए जाथे। एमा आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के गांव में कब मनाए जाथे। तो आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय जोहार।